अस्सलाम वालेकुम प्यारा ॾिसंदड़ ॿुधंदड़ सिखंदड़ शागिर्दो कहिड़ा हाल आहिनि ख़ुशि आहियो ठीक ठाक मां बि ख़ुशि आहियां तव्हांजी दुआऊं आहिनि पढ़ाई कीअं थी थिए सुठी थी थिए अचो त अॼु ऑक्सफोर्ड प्रैक्टिस ग्रामर जो यूनिट नंबर 8 कयूं ॾिसूं त उन यूनिट में छा आहे हाणे द पास्ट सिंपल टेंस ज़मान माज़ी सादो पिक्चर इते ॾिनी वई आहे मां तव्हांखे चयो आहे त हिन ऑक्सफोर्ड जे बुक में प्रैक्टिस जो नॉट प्रैक्टिस बट पिक्चर्स जो तमामु घणो किरदारु आहे अहम किरदारु आहे पिक्चर्स जो तंहिं करे पिक्चर्स ॾिसो त हिकु वेन आहे ॿी कार आहे उन्हनि जो पाण में एक्सीडेंट थी रहियो आहे ऐं वरी ट्रैफिक सिपाही आयो आहे ऐं हिकिड़ो शख़्स बीठो आहे जंहिं उहो वाक़ियो ॾिठो आहे त एक्सीडेंट कीअं थियो आहे ठीकु आहे हाणे जेको पुलिस वारो आहे जेको ट्रैफिक सिपाही आहे या भले कुझु उहो उन खां पुछे थो त छा थियो आहे वाक़ियो मूंखे ॿुधाए हाणे ॿुधाए कीअं इंट्रोडक्शन तारीफ़ इट ऑल हैपेंड वेरी क्विकली इहो बिल्कुलु तमामु घणो जल्दीअ में ई थी वियो The car came straight out of the side road. कार बिल्कुलु सीधी काॾां आई रोड जे ॿाहिरें पासे खां सिधी आई and the van went into the back of it. ऐं वेगन वारो बिल्कुलु उन जे पुठियां वञे पियो. The van driver didn't have a chance. वेगन वारे खे इहो मौक़ो ई न मिलियो छाजो एक्सीडेंट थी पियो हुनखे मौक़ो इहो न मिलियो त हू काॾे लाड़े वञे या काॾे गाॾी करे वञे या ब्रेक हणे वेगन वारे खे वीचारे खे इहो टाइम ई न मिलियो गाॾी वारो ईअं सफ़ा गोलीअ वांगुरु आयुसि इट वॉज़ द कार ड्राइवर्स फॉल्ट इहा कार वारे जी ग़लती आहे हाणे हीउ ॾिठो त वेन ऐं कार पाण में उन्हनि जो एक्सीडेंट थियो आहे ऐं हिकिड़ो शाहिद आहे जेको पुलिस वारे खे ॿुधाए थो हाणे अचो त हेठि इन्हीअ खे वधीक पढ़ूं नंबर 2 पॉज़िटिव फॉर्म्स हाणे हिन जा वरी पॉज़िटिव फॉर्म्स कीअं था ठहनि ऐं नेगेटिव ॾिसो त वरी कीअं था ठहनि इंट्रोगेटिव कीअं था ठहनि यानी पॉज़िटिव फॉर्म्स A regular past form ends in ed. हाणे जेके रेगुलर हूंदा आहिनि वरी वर्ब जा ॿ क़िस्म आहिनि कॾहिं इहे बि असां तव्हांखे डिटेल में ॿुधाईंदासीं वर्ब जा ॿ क़िस्म आहिनि हिकिड़ा हूंदा आहिनि रेगुलर जंहिंमें ईडी लॻंदी आहे ॿिया हूंदा आहिनि इरेगुलर जंहिंमें ईडी न लॻंदी आहे उन्हनि जो पंहिंजो क़ाइदो कानून हूंदो आहे को बि क़ाइदो कानून उन्हनि जो कोन हूंदो आहे पंहिंजा मर्ज़ीअ जा मालिक आहिनि जीअं काफ़ी शागिर्द अहिड़ा हूंदा आहिनि जेके तक़रीबन गैर हाज़ुर थींदा आहिनि पढ़ंदा न आहिनि पंहिंजी उन्हनि जी मर्ज़ी हूंदी आहे के होशियार तव्हां वांगुरु हूंदा आहिनि जेके ॾिसंदा बि आहिनि ॿुधंदा बि आहिनि महिनत बि कंदा आहिनि त उहे अॻिते वधंदा वेंदा आहिनि त हिते वरी कुझु अहिड़े तरीक़े सां आहे त हीअ रेगुलर वर्ब्स आहिनि इट हैपन वेरी क्विकली इहो तमामु जल्दीअ में ई थी वियो द वेन crashed into the car वेगन गाॾीअ खे चिभाड़े छॾियो या उन में टकराई आई पोस्टेड द लेटर yesterday मां कल्ह ख़त मोकिलियो हुयो यानी टपाल में मोकिलियो वी वंस owned a कारवां कॾहिं जी ॻाल्हि आहे त असांखे पंहिंजो कारवां हूंदो हुयो या उन जा असां मालिक हुयासीं वधीक 370 ते स्पेलिंग रूल्स वग़ैरह आहिनि उहे तव्हां भली ॾिसो त भली ॾिसो पर असां हिन वक़्तु नथा ॾिसूं हाली असां ही था पढ़ायूं सम वर्ब्स हैव एन इरेगुलर फास्ट फॉर्म इरेगुलर माना उन्हनि जो क़ाइदो ई कोन हूंदो आहे उन्हनि जो पास्ट फॉर्म बि हूंदो आहे ज़मान माज़ी में कीअं इस्तेमालु था थियनि द कार केम आउट ऑफ अ साइड रोड यानी जेका कार आहे उहा रोड जे पासे खां आई Vicky rang earlier. विकीअ तमामु जल्दी या सवेरे फ़ोन कई I won the game.
मां रांदि खटी. I had breakfast at 6. मां 6 वॻे नेरनि कई. The train left on time. रेल वक़्त ते रवानी थी. We took some photos. असां कुझु तस्वीरूं कढियूं. इरेगुलर ते वरी 383 पेज ते इरेगुलर फॉर्म्स जी बि लिस्ट अथव A खां Z ताईं. The past simple is the same in all persons except in the past tense of be. हाणे जेको past tense जो जेको फॉर्म आहे उहो बिल्कुलु साॻियो ई हूंदो आहे सिवाइ बी वर्ब जे. उहो कीअं आहे हेठि ॾिनो वियो आहे. I, he, she, it या को वाहिद नालो हुजे, हिकु इस्म हुजे त उन सां was लॻंदो. जेकॾहिं you, we, they ऐं जमो नाला हुजनि यानी हिक खां वधीक नाला हुजनि त उन्हनि में व लॻंदी. व WERE व. जुमिलो अथसि. I was ill last week. मां गुज़िरियल हफ़्ते बीमार हुयुसि. बाक़ी मां बीमार बि हुयो मां. Those cakes were nice. इहे केक ॾाढा सुठा हुया या सुठा हुआ. ॾिसो था I सां was ऐं those cakes इन सां व बी वर्ब पियो आहे. असांजे उस्तादनि इन खे वरी टू बी पास्ट टू बी टेंस बि चई सघो आहे छॾियो आहे पर इहो बि पास्ट सिंपल में ई थो अचे. अचो वधीक हाणे हिननि जा वरी नेगेटिव पढ़ूं. नेगेटिव इन क्वेश्चन्स इहे ॾिसी छॾियो त मां हेठि जुमिला पढ़ांसि. ॾिठव न इहे. हाणे जुमिला था पढ़ूंसि. द कार डिड नॉट स्टॉप. कार न बीठी. द ड्राइवर डिडंट लुक टू हिज राइट. ड्राइवर यानी गाॾी हलाईंदड़ पंहिंजे सॼे पासे न ॾिठो. What did you tell the police? तो पुलिस वारनि खे छा ॿुधायो? Nothing. अलाह सां मां नूर मिठे जो कसम मां उन्हनि खे कुझु बि न ॿुधायो. Did you ring home? छा तव्हां घर फ़ोन कई? Yes, I did. हा मां कई. We do not use a past form such as stopped and rang in negatives and questions. हाणे जॾहिं नेगेटिव ऐं क्वेश्चन्स हुजनि यानी सवाली हुजनि नाकारी ऐं सवाली जॾहिं हूंदा आहिनि त उन्हनि में तव्हां मेन वर्ब जी ॿी सूरत इस्तेमालु न कंदव. छाजे करे त उते हेल्पिंग वर्ब उन में पवंदो आहे डिड. जॾहिं डिड पवंदो त पहिरीं सूरत उन में थी वेंदी. हेठि जुमिला ॾिनल आहिनि. तव्हां ईअं न कंदव त द कार डिडंट स्टॉप्ड और एंड डिड नॉट रैंग. इहे ग़लति थी वेंदा. ॾिसो इहे लाइन आयल अथसि माना ग़लति आहिनि इहे. वी ऑल्सो यूज़ वॉज एंड वर इन नेगेटिव्स एंड क्वेश्चन्स. टू बी वर्ब्स जो इस्तेमालु इहे बि ॾिसी छॾियो त कंहिंसां वास थी लॻे कंहिंसां व थी लॻे. मां हेठि जुमिला थो पढ़ां त जीअं तव्हांजो टाइम वधीक ज़ाया न थिए. ॾिसी छॾियो बाबा. अचो त हाणे इन खे वरी असां हेठि पढ़ूं त छा थो चवी. I wasn't very well last week. मां गुज़िरियल हफ़्ते सेहतमंद न हुयुमि या ठीकु न हुयुमि. The gates were open. The gates were open. वॾो दरवाज़ो खुलियल हुयो या खुलियल हो. Where was your friend last night? Where was your friend last night? कल राति तव्हांजो दोस्त किथे हुयो? मूंखे कहिड़ी ख़बर. मूंखां था पुछनि ॾिसो त. Was your steak nice? छा तव्हांजूं जेके गोश्त वारियूं जेके बूटनियूं वग़ैरह हुयूं इहे मज़ो हुयो न उन्हनि में. We use the past simple for something in the past which is finished. असां ज़मान हाल सादो माज़ीअ जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं जेको उन ई वक़्तु ई थियो वरी उन ई वक़्तु ई ख़तमु थी वियो. क्लियर? एस ताईं सम्झ में अचे थी न ॻाल्हि. अचो हेठि पढ़ूंसि.
Emma passed her exam last year. Emma गुज़िरियल साल इम्तिहान पास कयो. हाणे हिन में तव्हां वक़्तु बि विझी सघो था माज़ीअ जो को बि त अञा वधीक जुमिलो क्लियर थींदो. पर जेकॾहिं मां हीअं जुमिलो चवां एमा पास हर एग्ज़ाम, एमा पंहिंजो इम्तिहान पास कयो, कॾहिं इहा का ख़बर न आहे. उन जे करे वाज़े करण जे लाइ त कॾहिं इहो इम्तिहान थियो ऐं कॾहिं हुन पास कयो उन में वरी टाइम विधियो वेंदो आहे. टाइम एक्सप्रेशन जंहिंखे चइबो आहे. We went to the theatre on Friday. असां फ्राइडे ते थिएटर वियासीं. Elvis Presley died in 1977. Elvis Presley 1977 में वफ़ात कई या गुज़ारे वियो. I knew what the problem was. मूंखे ख़बर हुई या मां ॼाणा पियो त मसइलो कहिड़ो हुयो या मुंझारो कहिड़ो हुयो. When did you buy this car? तव्हां हीअ गाॾी कॾहिं ख़रीद कई या ख़रीदी? About 3 years ago. 3 साल अॻु इहा मूं गाॾी ख़रीद कई. त इहो हुयो दिलबर साईं पास्ट सिंपल टेंस जेको मूं पढ़ियो ऐं उमेद आहे त तव्हांखे बिल्कुलु सम्झ में अची वियो हूंदो. जे सम्झ में न आयो त इन वीडियो खे वरी ॿीहर ॾिसो, ॿीहर ॿुधो, ॿीहर सम्झण जी कोशिशि कयो त जीअं तव्हांखे बिल्कुलु इहा शइ सम्झ में अची वञे. ऐं उन सां गॾोगॾु पंहिंजे दोस्तनि मिटनि माइटनि खे बि ॿुधायो, पाड़े वारनि खे बि ॿुधायो त जीअं उन्हनि जी तालीम में बि इज़ाफ़ो थिए. वीडियो सुठो लॻो आहे त पोइ उनखे लाइक करे छॾियो. असांजे चैनल खे सब्सक्राइब न अथव कयो त सब्सक्राइब करे छॾियो. इन में कंजूसाइप न कयो, तव्हांजा पैसा वग़ैरह ख़र्च कोन था थियनि. ठीकु आहे त पोइ हाणे वठूं था तव्हां खां इजाज़त. तव्हां असांजो धनी निगहबान. अल्लाह हाफ़िज़.